प्राचीन ग्रीस देशयाम्ह इसप धइम्ह हलिं न्यंक नांजाःम्ह च्वमि छपु अतिकनं चिचाहाकःगु बाखंचा छपु ज्वना वया। गुगु वय्‌कःया प्रख्यात बाखंचा मध्ये छपु खः। बाखंया नां दु मूर्खपिं ब्यांचात। बाखं थथे दु। छगू बखतय् छथाय् न्ह्याइपुसे च्वंगु पुखुलिइ ब्यांचात यक्व मुनाः आनन्दं च्वनाच्वन। व ब्यांचातय् छुं हे दुःखकष्ट धइगु दुगु मखु। अय्‌सां इमि जुजु धइम्ह सुं मदुगुलिं तसकं असन्तोष जुयाच्वन। इमिसं बिचाः यात, झी जुजु धइम्ह छम्ह सुं दःसा गुलि आनन्द जुइ खला। उकिं सकसिनं मिलय् जुयाः जुपिटर द्यःयाके जुजु छम्ह फ्वने धकाः चाहिँ फ्वंके छ्वल। थ्व ब्यांचातय्‌गु मूर्ख बुद्धि खनाः जुपिटर द्यवं का, छिमित थ्व हे जुजु जुल का धकाः तःग्वःगु सिंगः छगः पुखुलिइ वांछ्वया हल। पुखुलिइ छ्याम्प्रांक सः वय्‌क सिंगः कुतुं वन। का, जुजु थ्यंकः वल धकाः सकलें ब्यांचात ग्यानाः थःथःगु थासय् दुने दुने थ्यंक सुलाच्वं वन। सिंगः ला अथें लखय् द्यःने ल्यंल्यं पुयाच्वन। न्हापां ला ब्यांचात खुब ग्यानाच्वन। लिपा जुजुलिसे छम्ह छम्ह यानाः ब्यांचात पिहां वयाः सिंगः दुथाय् स्वः वल। ओहो, थ्व ला फितिक हे संगु मखु, छुं नं याःगु मखु धकाः ब्यांचात मग्याना वल। मेमेपिं ब्यांचात नं अन भुं वल। गुलिं गुलिं ब्यांचात ला सिंगः जुजुया द्यःने हे च्वं वन। हेपय् यानाः गः नं वन। थज्याःम्ह सिंयाम्ह जुजु खनाः ब्यांचातय् चित्त बुझे मजुल। थुज्याःम्ह सनी हे मखुम्ह सिंगः जुजु छ्वया हयाः नं ज्यू ला? झीत ला द्यवं अपमान यात। हाकनं मेमे जुजु माल। थ्व जुजु ला जि हे मजिल धकाः हानं द्यःथाय् वनाः मेम्ह जुजु फ्वं वन। थुगुसी द्यवं छम्ह ताःहाकःम्ह न्या छ्वया हल। व ताःहाकःम्ह न्या धाःसा अति सरल स्वभावम्ह, सुयात नं छुं दुःख बी मखुम्ह जुयाः ब्यांचातय् मयः याः वल। हानं स्वकः खुसि मेमे जुजु छ्वया हि, थ्व स्वजाम्हपति जिमित मज्यू धकाः जुपिटरयाके प्रार्थना याः वन। अमिगु असन्तुष्टि खनाः जुपिटर द्यःया दिक्क जुल। थुगुसी ला छम्ह तःधिकःम्ह ब्वः जुजु यानाः छ्वत। ब्वः ला हर्र ब्वया वनाः व ब्यांचात च्वनाच्वंगु पुखुलिइ दनाच्वन। ब्यांचातय् न्हापाथाय् न्याम्ह हे मखला जुइ, गुज्वःम्ह जुजु वल जुइ धकाः स्वये धकाः तीजक पुखू सिथय् च्वंम्ह ब्वःयाथाय् वनाः स्वये जक छु लात, ब्वलं ला इमित क्वानाः नयाबिल। थथे मेपिं ब्यांचात पिहां वःलिसे छम्ह छम्ह यानाः नया बिब्यूं प्यन्हु च्यान्हु दुबलय् व पुखुलिइ ब्यांचा धइपिं सुनसान जुल, हाःसः हीसः हे मन्त। बाखं क्वचाल, थुलि हे।